24 तारीखे सोमवार हमनी के आदिवासी सुरक्षा समिति केंद्रीय सभापति श्री बलदेव तेली के वार घर से प्राय 9टा मान बजा टिंगखांग थाना के पुलिस संगे सरायदेव जिला के डांगरी कुमार के सेना बाहिनी आर्मी पूछताछ करबे बोल के और घर से वहाँ राते उजन घरटा भाड़ा घरटा में थकेला और भाड़ा घर से वहाँ पूछताछ करे बोल के ले गए। आज यदि हमें हाथ से हाथ धर रहब होले काम नहीं होई। कितना दिन साहब सरकार हमके का कर दे है हमार खातिर, हमार आदिवासी समाज खातिर। और ऐसा हमार आदिवासी लीडर मन के एक एकटा करके टारगेट कराल जाते। के जानो थे कल के दिन में राउरे मन टारगेट हो सकला या राउर के माई बाप दादा भजी या क्यों टारगेट हो सके ना। और आज यदि हमें आवाज़ नहीं उठाबई होले वो सब आगे बढ़ जाए। हमें आवाज़ उठाए का है, हमें सहायक नहीं पारबई, हमार आदिवासी समाज के उठाए नहीं देवाइनो का हमार आदिवासी समाज में सबे सबकार घरे एक एक टू अपराधी रहेक लगी होले हमरे के चिन पाई। तो आज राउर मन निश्चय डिसाइड करा का कार्य हुई। इस सरकार के छोड़े का है या आगे लेके जाए का है। इस सरकार हमरे के वोट बैंक बनाते। आज यदि हमें आवाज़ नहीं उठाबई होले हमें कोनो दिन आवाज़ उठाए नहीं पारबई। एहर कम हमार एक एक ठू लीडर मन के टारगेट कराल जाई और सबके शेष कर देवाई। के जानो थे कल के दिने राउर भी टारगेट हो पड़ल या राउर के दादा भौजी या बाप क्यों भी। तो इसन हमार एक ठू एक्टिव लीडर मन के हमें बचाए लगी, हमार समाज में हमके लीडर लगी। एकला हमें यहाँ चिल्लाले नहीं होई जे अमुक ऊ कर ले अमुक ऊ कर ले कह के, लेकिन हमें सबे एक साथ में जाए का है, संगे जाए का है। तो चला हमें सबे हर सहयोग करबोई और सपोर्ट करबोई ताकि हमार कम के बलदेव तेली के जल्दी से जल्दी रिहा कर देवे। पीछे एक समय है के जे हमार आवाज़ के हमें उठाए हुई और हमें आवाज़ कैसन उठाबोई, हमें आवाज़ कैसन उठाबोई। हमें आज यह social media through दी हमें आवाज़ उठाए हुई। अगर तोहरे ई बात में सहयोग आहा या सहयोग देवा था होले वीडियो के खूब शेयर करा ताकि ई वीडियो सरकार तक पहुँचे और हमार कम के बलदेव तेली के जल्दी से रिहा कर देवा। मैं आदिवासी सुरक्षा समिति डिब्रूगढ़ जिला समिति के सांगठनिक संपादक जुआ 24 तारीखे सोमवार हमनी के आदिवासी सुरक्षा समिति केंद्रीय सभापति श्री बलदेव तेली के वार घर से प्राय 9टा मान बजा टिंगखांग थाना के पुलिस संगे सरायदेव जिला के डांगरी कुमार के सेना बाहिनी आर्मी पूछताछ करबे बोल के और घर से वहाँ के राते उजन घरटा भाड़ा घरटा में थकेला और भाड़ा घर से वहाँ पूछताछ करे बोल के ले गए। किंतु पीछे दिनटा हमनी प्रथम बारे टिंगखांव थाना में गेली तो वहाँ हमनी ना जानिला बोल के प्रकाश कर रहे। और पीछे राजगढ़ थाना में जखन हमनी कागज एक लेके वहाँ के हमनी गेली तखन हमनी वहाँ गम पाली जे टिंगखांव थाना के पुलिस संगे जयपुर के आर्मी लगे हन बोल के वहाँ हमनी गम पाली। किंतु हमदर के प्रथमे हमने के झूठ बोलन और सेकेंड टाइम हमने के जयपुर थाना जयपुर के आर्मी में के कैम्प में है ओखनो झूठ बोलन। किंतु ओटा हमने के राखल रहे सरायदेव जिला के डांगरी कुमार। आर्मी कैंप में। आरो संगे हमनी के दिल्ली बागान के 4टा युवक के उठाए के लगल। वहाँ से 2टा युवक 18 बछरे नहीं है, अदर को आर्मी बहुत अत्याचार करलन। छोट छोट छुआ गिला के कारेंट शॉट लगाल, अदर के भय देखाले, कहाँ कहाँ से लाल रंग आन के हमने 3 जन के एखने मार दी। तोरा यदि अल्फा लगी नहीं बोलबी तो तदर को मार देबी। तोरा बोलो जे बलदेव तोदर काम करे बलदेव संगे काम करिला तोर आदिवासी सुरक्षा समिति के मानुष लगी, किन्तु এই লড়া গিলা আদিবাসী সুরক্ষা সমিতি বাদে কোনো সংগঠন সঙ্গে জড়িত নাইকে। এদেরকে ওটা জোর জবস করলেন। ওয়ার পিছে ওদেরকে বড়ার থানা में से लगলেন আর বড়ার থানা में ওদেরকে মাথা ঢাকাই के রাখলেন। ওয়ার পিছে সব পুরনা পুরনা বন্দুক ডাউলি আর মোবাইল তো বারো লোরাদের সামনে মোবাইল রহে আর ওদের সামনে সাইড পার্স রহে, पार्स गिला राख दिले और संगे वो सब कहाँ से पुरना पुरना पिस्तौल लाइन के और आगे में राख गए और बोलें जे एगुला बस्ती एदर से करायत्त करा हो है। এই ধরনের আমাদের আদিবাসী সাত শ্রমিকের উপরে আর অত্যাচার করতে হয়। আর এই সময় যে আপনি हमनी বসে থাকবই তো हमदर दल संगठन के लीडर के संगे संगे हमदर आदिवासी सब सात श्रमिक के बहुत अत्याचार करবেন। हमनी এখন জায়গা বা দরকার है। এই লকডাউন के समय में এটা একটা নতুন রাজনীতি একটা ষড়যন্ত্র করিকে বলদেব তেলিকের সঙ্গে এই 4টা যুবককে ফসাইকলে এসব বহুত ডাঙরভাবে একটা আসনি বানালা है। আর এটা যাতে সফল রূপায়ণ হয়ে নাই পারে ইয়ার খাতির हमनी আজ ওইটা ही। আর যদি অতি শীঘ্র যদি বলদেব তেলি আর 2টা ছোকরাকে অলরেডি 18 বছর নাই থাকার কারণে ছড়লে আরেকটাও লড়া है যে ওয়ারও একচুয়ালি 18 বছর নাই হয়, ওয়াকে हमनी ছড়কের খাতির দাবি দেবই। ওয়ার সঙ্গে বাকি একজন বড়ার থানা में অহা যাওয়া প্রকাশন के संगे अना निया होते हैं। शिवसागर सरायदेव जिला के सोनारी कोर्ट के संगे अहा निया करते हैं, पूछताछ होते हैं। और अवश्य 2 जन बलदेव तेलिर संगे दिल्ली बागान के आजादगढ़ के बड़ार थाना में राखल है। तो এই ধরনের হান্দর গিলা के 2 जन के जेल भितरे 2 जन के हैरेजमेंट होते हैं। ये बिना मतलब में ये लॉकडाउन के समय में महामारी के रूप में एरकम नाटक सरकार करते हैं। यहाँ যদি রাজনীতি কোনো ষড়যন্ত্র নিশ্চয় है, আর যদি রাজনীতি ষড়যন্ত্র নাই থাকতে তো এখন তক সরকারে এই বস্তুটা পদক্ষেপ লেকে हमने বলদেব তেলি সহ 4টা যুবককে বিনা শর্তে ছাড় দিতে। যদি এটা নাই করে তো আমরা ইয়ার বহুত ডাঙর বিকল্প লব। ইয়ার পিছে লকডাউন অমান্য হয় ওয়ার দায়ী হবে ডাঙ্গরি কুমার কে আর্মি সঙ্গে हमनी के माननीय मुख्यमंत्री।